पहें 4 बजे बेड़ा गे एन उल्ला चिच्चका रअदन। होरमारिन जोहार, ओलगदन होरमारिन। एथरा लक्कनर, ने रअनर। इन्ना अमीन भगत आस बाचकादस 4 बजे, पहें 4 बजे ता बेड़ा नू एन अंड़सकन केरकादन। जोहार ओलगदन, अक्कुन ने अंड़सकादर जरा सा बस ई बग्गे हनी कमेंट नना चिआ, एकादी तख्तारो कालो कि हाँ कि एंग्है कत्था मेंदरा लक्की रई। सुनाई दे रहा है मेरी आवाज़? जोहार ददा गोय। किरण किंडो, रिक्वेस्ट रई, मेंदरा लक्की रई, जरा सा तेंगा चिआ। मेंदरा लक्की रई होले ठीक रई, एन ओरे ननोन एन कत्था एन ओरे ननोन। बस निकी जरा सा तेंगा चिआ, क्या मेरी आवाज़ आप तक पहुँच रही है? हाँ, चलिए, कंफर्म हो गए हम। ठीक, वेरी गुड। आज हम लोग स्पेशल जो हमारा क्लास है, वो है मैट्रिक को लेकर। झारखंड बोर्ड में जो अभी मैट्रिक एग्ज़ाम होने वाला है, मैट्रिकुलेशन का, जो शुरू हो चुका है और परसों, माने 2 अप्रैल को कुँड़ुख़ का एग्ज़ाम होने वाला है। इसलिए इस विशेष रिक्वेस्ट पे हमने ये लाइव क्लास चालू किया है। और बहुत दुर्भाग्य की बात है, पिछले कई दिनों से मुझे समय ही नहीं मिल पा रहा है। और प्लस जब समय मिल रहा है, तब मैं जब लेने के लिए आता हूँ, तो नेटवर्क नहीं तो ये लाइन का प्रॉब्लम हो रहा है। इस कारण से मैं क्लास नहीं ले पा रहा था। तो आज भी कल रात को मैंने लेने का प्रयास किया, लेकिन जैसे उससे पहले लाइन ही कट गया, रात को आया नहीं। और अभी भी वही स्थिति है, लाइन अभी तक है नहीं, इसलिए मैं ज़्यादा बात नहीं करूँगा। आज हम एक चैप्टर को पढ़ा लेते हैं। अगर समय रहा तो हम रात को 9 बजे से फिर क्लास लेंगे। अगर लाइन आ गया तो हम रात को 9 बजे से क्लास लेंगे। अगर हम 8:30 बजे से क्लास लेने का प्रयास किए तो हम देखेंगे, एक्चुअली हमको एक वेबिनार में भी जाना है। अगर समय मिला तो हम 8:30 बजे से क्लास करेंगे, लेकिन 9 बजे से हम प्रयास करेंगे। नोटिफिकेशन हम तुरंत हम डाल देंगे, यूट्यूब के नोटिफिकेशन में चेक करते रहिएगा। जैसा स्थिति होगा वैसा लेंगे, हम क्लास लेंगे। और हो सके तो हम कल भी सुबह हम लें आप लोग का क्लास लें, ठीक। तो इन्ना जे रई इन्ना कत्था नना लक्कादन। जेएसएससी सीजीएल कराई सर, सुनील कुमार, संजू उराँव सब हैं, सुनील कुमार उराँव भी हैं, जोहार। हाँ, जेएसएससी सीजीएल क्लास कराना है, लेकिन तत्काल अभी जो है मैट्रिक मेरे सामने में है और उसमें किसी का भी अभी सिलेबस पूरा नहीं हो पाया है। बहुत सारे भाई बंधु हैं जिन्होंने मुझसे रिक्वेस्ट किया कि सर, मैट्रिक एग्ज़ाम नहीं हो पा रहा है, मैट्रिक एग्ज़ाम कंप्लीट मल मंजकी रई, एकासे नन्ता। तो अदी के लिए एंगा नन्ता लग्गा लक्की रई। यानु सीजीएल गे हूँ नखा लक्कादन, सीजीएल गे हूँ मझी मझी नू क्लास होआ लक्कादन। एतवार गे एन हनी सीजीएल गे क्वेश्चन नन्ता लक्कादन, नन्ता बेद्दा लक्कादन, ओला लाइन दिम मल रहचा। बड़ा बिडम्बना रई, शहर नू हूँ लाइन मल रहचा, पद्दा नू हूँ लाइन मल्ला, माखा बेड़ा नू। अन्ने लेखा बेड़ा नू पैरी धरी फिर 1 बजे माखा उठी तो होते रओन। ख़ने एन अम्बकन चिचकादन, अन्ने लेखा कत्था मल्ला, लाइन अरा नेटवर्क रओ होले एन एका बारी हूँ क्लास होओन, बेड़ा एंग्है सन रओ होले। सीजीएल गे हूँ क्लास उठी मनो, इदी गे पत्त नू, एल बेंजा ओन रोज, दो रोज गे कत्था रई, ईर गे हूँ एग्ज़ाम मुंजरो कालो, अदी गे ख़ोख़ा नू एन सीजीएल मइय्याँ दिम लक्का रओन एन। तो ठीक है, इन्ना ता कत्था, इन्ना जे टीप रई, इन्ना ता जे टीप रई, आद हिके हाय रे महतो। नामे ती पिंजका रई इसन महतो, महतो मतलब निके आलर बआ लक्कादस, ओरतो आलसन बआ लक्कादस, हाय रे महतो। ई टीप गही टूड़ुस जे रअदस, आस रअदस डॉक्टर नारायण उराँव सैंदा। ईस गही कुन्दरना मंजकी रई 19 सितंबर 1962 चान नू। अरा ईस गही पद्दा तली सैंदा, थाना सिसई, गुमला नू रई। ई डॉक्टर नारायण उराँव आसिंग रअदस जे तोलोंग सिक्की टीपन, तोलोंग सिक्की जे रई एकादिन अदिगे आविष्कार नंजकादस, आ डॉक्टर नारायण उराँवस इदिन टूड़का ई टीप रई। ई कत्थडंडी नू, ई कत्थडंडी गे शीर्षक रई हाय रे महतो। पद्दा ता महतो ख़ई, कुक चप्पो बेड़ा नू, लस्सा लग्गी मझी हाड़ नू। एन कत्था एरा, एन ईरका रअदन से। कोड़े रई, ईरका रअदन तो बढ़िया रई कत्था रई। तो इय्या नू जे रई, ई टीप जे रई, ईस कत्था तेंगा बेद्ददस, असल कत्था जे इय्या नू रई, ई टीप ती बआ बेद्ददस जे टूड़ुस, आ तेंगा बेद्ददस। ओहो हो। एरके लोके। तो आस तेंगा बेद्ददस कि पद्दा पत्ता जो रअनर, कुँड़ुख़र, खास तौर पर कुँड़ुख़र गही कत्था तेंगा। कुँड़ुख़र गही मुक्कर गही जिनगी एकासे मंजा केरकी रई। आर एकासे हूँ रओर, आर गही जिनगी निर्भर ननी मेतर मइय्याँ। कि मेतर एकासे रओर, आर गही जिनगी अन्ने खादिम रओ। इदिन ईस तेंगा बेद्ददस। ईस तेंगा बेद्ददस कि बअनर कि मुक्का एड़पा कमी, पहें मुक्का संगे संगे मेतर हूँ एड़पा कमनर। मेतर एकासे रओर अन्ने लेखा दिम एड़पा चलरी। इदिन अख़ना रई कि मेतर बचनर टूड़नर। बचनर टूड़नर दरा आर लूर गुट्ठिन धरनर, लूर गुट्ठिन धरनर दरा अदिन अंगियानर दरा एकासे नलख नन्नर, अन्ने लेखा दिम एड़पा पली मनी। इदिन ईस टूड़ुस ई ख़ीरी तरती तेंगा बेद्दा लक्कदस। एन टूड़का हूँ रअदस, हाय रे महतो, तो महतो इजगो ता आलस रअदस, जे आस गही जे कत्था मना लक्की रई, आस पद्दा खेप्पा नू एन्देर नन्दस, एकासे नन्दस, इदिन तेंगा बेद्दकादस। इदिन एदा गे लिए आस महतोसिन मला, महतोस गही ताख़य जे रई, अदी ती एदा बेद्ददस कि ईस गही एड़पा एकासे रई। एकअम आलर गही कत्था जे रई, से बआ लक्कत नाम इसन जे रई, चरित्र चित्रण जे मना लक्की, तो महतोस गही चरित्र चित्रण अरा महतोस गही जे नलख रई, आद एकासे मंजकी रई, अरा मना लक्की रई, इदिन ईस इदी गे पत्त तेंगका रअदस। अक्कुन इसन नीरी कुँड़ुख़ बॉयज़ क्लास सर, एका बाबूस एंजेला कहानी नू एन्देर रिश्ता रहचा। अच्छा, अच्छा, अच्छा। एका बाबूस गही। ठीक रई, तेंगोन निमा गे ई जे ख़ीरी जे रई, इय्या नू निमा हन्नी नू ख़क्खरो के एंजेला, यानी टीप नू ख़क्खरो कालो निमा गे, एरके लोके एंजेला टीप इय्या नू रई, इय्या नू ख़क्खरो कालो। ठीक रई? कुँड़ुख़ बॉयज़, बढ़िया कत्था रई, निंग्है चैनल हूँ एरकादन, बढ़िया रई, लेगेन ती। एरा तो महतो। इदिन ईस तेंगा बेद्ददस कि ई जे टूड़ू जे ही, मने ई टूड़ुस तेंगदस महतोस स्थिति एकासे रई। अदी गही स्थिति ती इदिन आस महतोस गही नलख गही कत्थन तेंगा बेद्ददस। इय्या नू बग्गे एन्देर टीप नीम एरका हूँ रअदर, ऑनलाइन नू पढ़दर चितन। तो पद्दा नू जे महतो रई, आद एन्देर नना लक्की रई, आद कुक चप्पो बेड़ा नू हूँ नलख नना लक्की रई। अरे, इदे एकासे बेड़ा मंजा केरा, मुक्का नलख नना लक्की रई। इदिन ईस तेंगा बेद्ददस कि हनी महतोस गही ताख़य जे रई, आद कुक चप्पो नू हूँ नलख नना लक्की रई, लस्सा लग्गी अदिगे। लस्सा लग्गी मतलब एड़पा ख़ल्ल उखड़ी ता अम्बा दरा हूँ नलख नना लक्की रई। अदिगे एन्देर ख़क्खरा लक्की रई अदी ती। मझी ख़ाड़ नू। लस्सा लग्गी मझी ख़ाड़ नू, ख़ाड़ नू लक्की रई। तो आस तेंगा लक्कदस कि जरूर ईस गही एड़पा पल्ली नू निकी नन्नू बर मल मनोर ते। ख़ने जुन अक्कुन गूटी कुक चप्पो बेड़ा नू बिड़ना ही कोहा मंजा केरकी रई, अन्नु आद नलख नना लक्की रई। मने अदिगे जे उसन एड़पा नू जरूर खिलपाइत मनो होते, ख़ने ई बग्गे नलख नना लक्की रई। खिलपाइत मल मन्ना होले एन्ने लेखा बेड़हा नलख आद मला ननो। तो अदिन बअदस एरोत नाम टीप नू रई, पद्दा ता महतो ख़ई कुक चप्पो बेड़ा नू लस्सा लग्गी मझी ख़ाड़ नू। एरा तो महतो ख़ई पेल्लो रई मुदा पच्चो इथरी। कूल गे लुरवारा लग्गी बिड़ना नू। इदिन ईस तेंगदस कि एरा तो एन्देर गही स्थिति मंजा केरकी रई। एन्देर गही स्थिति मंजा केरकी रई कि महतोस गही जे ताख़य रई आद कि भाई पेल्लो रई, पहें आद नलख एन्ने लेखा नना लक्की रई कि नलख नन्ते नन्ते आद पच्चिया केरकी रई। पच्चनर एका बारी नलख आलर बग्गे नन्नर, पहें आर गे ओना मोख़ा कोड़े ती मला ख़क्खरी। इदी गे पत्त नू रई कि महतोस गही एड़पा नू जरूर खिलपायत रई। इदिन ईस तेंगा गे लिए एन्ने लेखा बाचकत महतोस गही पद्दा एड़पा ता खिलपायतन एदा गे आस एदा लक्कदस कि महतो ख़ई जे रई पेल्लो बेड़ा नू पच्चिया केरकी रई। कि आ ढेर बग्गे नलख नना लक्की रई, अरा अदी गही ओना मोख़ा मला ख़क्खरा लक्की रई। हाय रे, एन्देर गे ख़ाया लगी, नेना लगी नेका गे मंजा रेजा कुली। तेंगा लगी रई कि भाई एन्देर मंजा केरा भाई, एन्देर ख़ाया लगी रई। अरे ओनु मोख़ो अबो तो मोटारका तगड़ा लेरा मन्नर उठी। पहें नेका गे ओना मोख़ा मला ख़क्खरी, आरिन जे ख़ाइनर, ख़ाई कालर मन्नर पहें मंजा केरा आर गे ओना मोख़ा कोड़े ती मला ख़क्खरा लगी रई। तो अदिन बस कि नेका गे नलख नना लगी, नेका गे रेजा कुली नना लगी रई इदे। एरा, हाय रे, एन्देर गे ख़ाया लगी, नेका गे मना लगी, नेका गे मंजा रेजा कुली, नेका पूरा लगी रई, नेका मला पूरा लगी रई, इदिन ईस कत्था नू तेंगा लक्कादस। मझी ख़ाड़ नू चलकुर चली, टरक बरी हुई काली, बीड़ी पुत्ता एड़पा किर्री। ईस ई टीप नू तेंगा बेद्ददस कि ख़ाड़ गुट्ठी नू ईद ओक्किया दरा एन्देर नना लगी रई, चलकुर चला लगी रई। चलकुर मने सड़क नू काला दरा हुरमी ती बेड़ा, हुरमी ती ओत्था नलख नना लगी रई। तो ईद अक्कुन एन्दरा रई कि इन्ने लेखा बिड़ना नू ओक्किया दरा दा अक्कुन हूँ नलख नना लगी रई। एन्देर गे असन चट रहने नलख नना लगी रई, बड़ा से बड़ा नलख रई। ट्रक बरी हुई काली, ट्रक बरी हुई काली मतलब कि सड़क गुट्ठी नलख नना के लिए जो ढेर गेच्छा मनी सड़क गुट्ठी के नलख परता तरा मंजा केरा, पद्दा ती ढेर गेच्छा मंजा केरा, 5-10 किलोमीटर मंजा। तो काला बरना नू बेड़ा लगो बादरा जे ट्रक रई आद बरी होरमारिन हनी रेजा कुलीरिन हुई काली अरा बरा लगी रई। आवाज़ कट कट के आ रहा है, ज़रूर आएगा। आज प्रॉब्लम है मेरे साथ, क्योंकि लाइन नहीं है मेरे इलाके में और आज हम कर रहे हैं। ओह नो। हेलो, थोड़ा सा कुछ इम्पोर्टेंट कॉल आ रहा है, हम पार्ट 2 करेंगे इसका, ठीक है? अभी थोड़ा देर के लिए आप, थोड़ा सा इसको हम डिले करते हैं थोड़ा सा, बहुत इम्पोर्टेंट कॉल आ रहा है मेरे।